अस्सलाम वालेकुम। क्लास 8th फिनेंशियल अर्थमेटिक एक्सरसाइज 4.2 क्वेश्चन नंबर असांखे पहिरियों गिवन थियल आहे आरफा मरियम एंड आरफा तरतीबवार 60,000 रुपया ऐं 80,000 रुपया हिकु गरियल कारोबार में सीड़ाया। हिकु साल बाद कुल नफ़ो 21,000 रुपया जो जेको असांखे प्रॉफिट थियो आहे, मां हिते थो लिखां प्रॉफिट असांखे थियो आहे 21,000। टाइम उन में टोटल घणो आहे 1 ईयर, हिकु साल उन में टाइम पीरियड आहे। ठीकु आहे, असांखे जेको नफ़ो थियो आहे उहो 21,000 जो। क्वेश्चन नंबर मां पहिरियों थो लिखां मरियम एंड आरफा। मरियम जेको आहे उन धंधे में घणा सीड़ाया आहिनि 60,000 सीड़ाया आहिनि, टोटल टाइम पीरियड आहे 12 मंथ। एंड आरफा जेके उन धंधे में सीड़ाया आहिनि उहा 80,000, टोटल टाइम पीरियड आहे 12 मंथ। 12 खे 12 में क्रॉस कयोसीं, 4040 में क्रॉस किया। 6 ते 2 टेबल्स घणा टाइम्स हुआ 3 टाइम्स हुआ। रेशियो एंड 8 ते घणा टाइम्स हुआ 4 टाइम्स हुआ। असां हिते लिखंदासीं सम ऑफ रेशियो बराबर में 3 प्लस में 4 इज इक्वल टू 7। जॾहिं असां रेशियो खे सम कयोसीं उहो असांखे टोटल मिलियो 7। अचो हाणे मरियम जो रेशियो लो। रेशियो ऑफ मरियम जो असांखे रेशियो घणो मिलियो आहे 3। टोटल जेको रेशियो सम कयो असांखे 7। टोटल असांखे प्रॉफिट घणो थियो आहे 21,000। हिते मल्टीप्लाई कयो 21,000। 7 जी टेबल 7 ते 1 टाइम्स एंड 21 ते 3 टाइम्स, 1 टाइम्स एंड 21 ते 3 टाइम्स। ही तव्हां 3000 थी विया। 3000 खे अगरि 3 सां मल्टीप्लाई कंदो तव्हांजो जवाबु चाहे थो 9000। मरियम जो असांखे शेयर मिलियो आहे उहो 9000 मिलियो आहे। एम्प्लाइज डेट शेयर ऑफ आरफा, ॾिसो आरफा जो असांखे शेयर घणो थो मिले बाबा। आरफा जो रेशियो जेको मिलियो असांखे 4 मिलियो आहे एंड टोटल सम ऑफ रेशियो छा आहे 7 आहे मल्टीप्लाई में 21,000। अब जेके 7 खे 7 सां 1 टाइम्स एंड 21 ते 3 टाइम्स। 3000 खे तव्हां 4 सां मल्टीप्लाई कयो तव्हांजो जवाबु छा ईंदो 12,000। तव्हांखे आरफा जो 12,000 शेयर मिलियो आहे एंड मरियम जो 9,000 मिलियो आहे। जॾहिं तव्हां 9,000 खे 12,000 सां जोड़ कंदो त तव्हांखे जवाबु छा मिलंदो 21,000, जेको असांखे टोटल जेको प्रॉफिट थियल आहे मरियम एंड आरफा जो। मतिलबु त असांजो सुवालु छा आहे सही आहे।